ठीक सै, माँ नै रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसनै रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्नै बनाऊं के? मैं तेरै है ना कूणियां खींच दूंगी। तो फिर? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा, सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज सै कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसके गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे के आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्नै पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्नै पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। नहीं बात भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्नै? तू के लागे मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर नै। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान नै मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्नै और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा हागै ना पाछा पूळा। भाभी, रांडा ना कहवै मन्नै, रांडा वो होया करै जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओ हो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछै ना उसनै रांडा ए कह्या करै सैं। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्नै सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम नै बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी नै कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाशी, तन्नै ये बात आई जाके तो बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्नै। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्नै बेरा ना बोलणे कोनी देवैं। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह का चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै दुख सुख की, रोटी खुआवै टाइम पे, ताता पाणी काढ के देवै, लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी नै क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचैगा के नै? भीतर नै आग लागै भाभी, जित तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहो के भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो इब लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करण आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दो इसका। किसे नै भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एक आधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं ना तान्यां तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बातां में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना। मैं या चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूँ, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपणे दो बाळकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी, और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बढ़िया ने कहूँ फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मको था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा रही। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा, अपणा काम कर लिया कर, क्या खड़ी थी अड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फूलां देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते बाजे उसने, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जाए अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उससे दूर रहो ना, क्या तर उसके दूर जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा पांडा छूट जाएगा। क्या तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत है। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात, वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आप देख, का तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी साथ में दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इस आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सरी। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहण लाग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फुट गया दिल बेचारा। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, कड़ै गई? छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूँ। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देखे भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहणां ने मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना, इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी, अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो। फिर ये दोनों के हाथ खोल के इधर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी दे के दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा न तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भगवान। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा तेरा बाबू की, मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे की टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामवीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश चंदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा पर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। चले जेल में, कम से कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कती 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपने धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, यो तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े से पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण ना चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार से गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 10 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले, अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मरा क्या करते डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया। अर ये ब्याह करण का चाह चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। वनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो न्यू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या ल्यो के, इसकी रांद काट द्यो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई। हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो न्यू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने न्यू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोनी टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोनी कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर न्यू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। और तू न्यू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने, किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर राख्या है। और न्यू न्यू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू न्यू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए के बदन के करम खोल दिए। एक बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, न्यूए किते कोनी किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा ही, थारे किल्ले जावेंगे, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा। ठीक है। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूंगा तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है अर तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना अच्छा। भाभी। हाँ? उरे नै आ एक बै। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारे कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बणा बणू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है? वो तो हैं? कौन के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सोवो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए। ठीक है, थाम परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थाम ए जिंदगी के। ए मन, आजा नै स्याणी, के सुणन लाग रही। साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो जा। मरया कोनी, जीऊं हूँ मैं पे। चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बणा रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, बेड का? बेड। बेड? बेड, हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ए। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो बालक भाभी। तो थारे सही है भी। भाभी, बात सुणे, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है? बैठी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोने में ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तै चाले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नहीं बहू मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्नै आदत पड़ रही है, इन्नै नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवावेगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी आला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। अपन नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपनी खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? शर्म होया कर आदमी आगे, जम्मा बेच के खा राखी है, नुए कोनी दिखे किसी की फसल खराब होगी या नहीं। किसान सारा दिन परेशान होया रहे है, डांगरां ने बाड़ दे खेतां में, आगे पीछे किमे है ही नहीं कुछ। के हो गया? किस तै बतलाता हो है? किस तै बतलाऊं था यार, शर्म तो आवे कोनी ना गांव वाला ने। के बात कर? के चाहे सवेरे जाके सो जाओ खेत में, चाहे सारी रात सो लो, चाहे सारे दिन बैठे रहो, डांगर बाड़े रखे खेत में, किमे हाथ उठा दिया, किमे लठ लाठ मार दिया, तो फिर उलाने ले ले घर ने आ जाएंगे। नू कह देंगे, हमारी गऊ पे कर दिया अत्याचार। भाषण भी तो घणे होने इनके सुसरे के। कोई ना, हाथ मुंह धो लो, बड़े जाग रहे हैं डांगर ढोर। के बात, तै कोनी बड़ती जाके किसे के? फिर तू एक काम कर ले, ऊंचे ऊंचे तार बंधवा दे, आपे टिक जाएंगे। दिमाग चाल गया तेरा, ईब तो करवाई थी बाड़, ऊपर तो कूद कूद के सारी बाड़ तोड़ राखी है। चल ठीक है, तू हाथ पाँव मुंह धो ले और फिर वो बाजार में चलना है, सामान लेके आवांगे घर का किमे। यार, थोड़ा बहुत डांट भी लेगा तने, सामान लेके आवांगे, पर बाजार में लिकड़न की लागी रह गई, पैसे तो आ जाण दे हाथ में, फसल तक बिकी कोनी से। तो उधार सुधार ठा ले, घर का तो राशन लेके आना पड़ेगा, खावांगे के? हाँ, बस यो ही काम से, मन्ने लोगां मांगे जाऊं और लगाए जाऊं, उठे फसल खराब हो जाएगी। या तो किमे बात ना हुई, चाल हो ले भीतर ने, आ जा, और सामान तो ल्याणा पड़ेगा। प्रधान जी। हाँ भाभी। यो शीशा टूट जाएगा। तन्ने तेरे देवर का बेरा कोनी भाभी, कितना हैंडसम है, फिर भी भाभी तू इस तरह वाली बात करे। सही बात से, सारे देश में ईद का शांतु ए है बस। डट जाया कर, खा जाएगी किसे की टोक। टोक टाक किसे की कोनी लागे भाभी। ठीक से। और वो भी काला टिक्का लगा के जाऊं मैं। अच्छा। और? तन्ने बेरा है, इब जो तेरा चा चढ़ रहा है ना, ये पट्ठे पट्ठे बागी ना जावा है, नु सोचा कि हाँ, मेरा कोई पट जिया या फिर वो हो जिया। अच्छा। ब्याह पाछा फिर रोता हांडेगा, जो गरीब तेरा भाई ना पैंडा छुटाना भारी हो रहा है। तो ब्याह करेगा कौन है? ब्याह तो जब होगा ना, जब कोई करेगा इसका, निठल्ले का, पैर का जींस, जूते, पट्ठे बा कने, और तड़के लिकड़ा है, सांझ ना आके बड़ा है। अरे छोरा, कति शर्म कोन्या कितरे? तो मैं कॉलेज में तो तैयार होके जाऊंगा। अरे कॉलेज तो न्यारा भी काम हो से, एक कॉलेज कॉलेज ना होता, वो छोरा सारा दिन खेतां में पड़्या रहे है, उकी गेला जाके थोड़ा बहुत सहारा नहीं लागे तू? ए माड़ा हो जाएगा। देखिए भाभी। क्यों धमकान लाग रही है? रहन दे, तमन चढ़ा रखा है सर पे, तो फोड़ेगा थोड़े ट्रैक्टर ने। मैं नु घुमा, ये तो दिन है खेलन खावन के, हांड लेण दे, पाछा तो आ रही है क्या? समझा दे किमे बुड्ढी ने, इसका कोनी दिमाग में ये बात है। गल में नकेल करया पाछे इसके, फिर तो ये घर ते बाहर जान ते रहा। काट ले काचे थोड़े दिन के बाद से, बाद में ब्याह होया पाछे फिर तो नु कहे, "ए भाभी, मैं कड़े फंसा दिया।" नु करता मैं कोनी नकेल घलवाऊं इब्बे। ना घलवा, ना, तौर तरीके तो तेरे और लग गए हैं। इब्बे तो मेरे उड़न के दिन है माँ। बेटा, ठीक से। इतना ना उड़े, अब धरती भी ना थ्यावे। वो छोरे गेला थोड़ा बहुत हाथ घलवा दिया कर, किमे ना बिगड़े ही देगा, ठीक है? एकला बंदा है ना, कितना करेगा, न्यू बताओ ना तू मने एक। सारी उम्र पड़ी है माँ काम करन की, कर लेगा। ये पढ़ाई का देख, पढ़ लिख और नौकरी लाग जा। के जरूरी है खेतां में माथा मारना? ना, सही कहे है। मेरी भाभी ने विश्वास है मेरे ऊपर, लेकिन तन्ने कोनी। के करूं तो मैं, मेरे ती विश्वास करण की कोई बात तो कोनी दिखदी। मने बेरा है, पूत के पापा लोणे दिखे हैं, बेटा तो मेरा ऐसा है। ए माँ, कोई ना, चल। सारा दिन चपर चपर लगी रहे हो। देख ले, जणो तो इसकी माँ कोनी, इसकी भाभी। ले भाभी, तू पकड़। हैं? ठीक से। बोलना देखा इसका? ठीक से, मैं जाऊं ही। मैं जाऊं। शांत रहा कर। जूते लागेंगे तेरे, कई दिन हो गए बटपेड़ा में आए, गट्टे झांग दूंगी मैं भतीज के। कोई ना माँ, शांत हो जा। क्यां ने गट्टे झांगने हैं, अपना आपे न काम लाग जाएगा। अर ऊं भी नौकरी बरगी तो रीस होंदी कोनी। देख ले थारा बेटा ने, आज बड़बड़ करे था, खेती में किमे होंदा कोनी, और थोड़ा बहुत किमे होवे है तो वो डांगर नुकसान कर दे हैं। बेबे रानी, डांगरां के कर लिया, इब उड़े खाट घाल के क्यूकर बैठ जावां? घरां भी तो काम हो है, बाड़ कर देगा ना, छड़े गाड़ देगा, किमे कर देगा, इंतजाम हो सके है इसी चीजां का। काम तो ना सारे करके देख लिए माँ, वो बाड़ ने तोड़ दे हैं कूद कूद के ऊपर को, बेरा तो सै। और ए कोई ना, रानी डांगर सै, दो गल्ला मुट्ठी खा भी गए तो के बिजली पड़ जाएगी? वो भी तो दुनिया धर्म कमावै सै बैरण, गौशाला में जा जा के दाने भी दे सै, माँ, छानी भी दे सै। बण्या पाछा फसल दाने दे दे तो बढ़िया है, और बणन तै पहले ही उसने उजाड़ दे तो ये नुकसान है। ऐसा तो नुकसान है, चारा तो कोना चलता किमे, बता के है। मैं तो नू कहूँ करंट छुटवा दे। है बावली बात करे, किसे का लाग जाएगा करंट। तू भी कति, तेरे में दिमाग कोनी रह रहा। अच्छी बात करे है माँ। मेरा तो सारा कुणबा बेहुदा हो गया, सच्ची बात। बेहुदा की बात कोनी माँ, ये बता, देख मेरी बात सुन, किसान कितनी मेहनत करे है, रात ना ठंड देखे ना गर्मी देखे ना पानी लगाना, कदे सांप काट जा कदे किम्मे, और फिर बढ़ के 15-20 डांगर बड़े हैं, पूरी टोर की टोर आओ से। बेटी, जब यो कोई हल ना है करंट छोड़न का, कई बै के हो, अपने दिमाग में ना होता, करंट छोड़ रख्या, अपने हाथ लाग जा कोई से माणस का, तू न्यू बता ना, अपना ही जागा। माँ, तो कोई तो रास्ता होगा। हाँ, कोई रास्ता कोना, रास्ते लिकड़ आया करें। चोंच दे है ना भगवान, तो चोगा भी दे है। हाँ। जितना होगा उतना मिल जाएगा किस्मत में। एक बार थारा बेटा तै कह के देखियो ये बात, फिर वो सुनावेगा श्लोक, क्यों खेत में तो वो हांडै है ना। तेरा बाबू जाया पाछे बेबे बेटे के श्लोक सुणू हूँ, बस ये मड़ा बहू ना सुनाण लागी है, या जिस दिन सुना देगी, उस दिन मरण आ जाएगी मेरी। ए तो। माँ, मेरी तो इतनी हिम्मत कड़ै है। जा हूँ, शांति दो एक बार। उड़ै के ल्याओगी बे? ए, उन्हां लत्ते दिखा रखे हैं, क्योंकि छोरी जा सै आज। ठीक सै। धर आऊं के एक सूट? धर आइए। और के, कन्या है बेचारी। ठीक सै। अरे आ जांगा कह तो दी। हाँ पहुंच। अरे कोन्या बोलण दी यार, पंचायत में कोई से बोलण दियोगे, सांस भी ना काढण दियो। फिर तेरा में कसूर पाया गया तो नू देख लिए, बख्शूं तन्ने भी नहीं गा। हाँ, सोच लिए या चीज पहले। ठीक है, आ जांगा टाइम पर। बाबू। हाँ बेटा। मैं नू कहूँ कॉलेज में जाऊँ मैं। अच्छा। हाँ, और वो किमे रुपये दे दे और। रुपया के करेगी? मेरी सारी फ्रेंड है ना बाजार में जावां आज, तो शॉपिंग करके आऊँ, एक आधा सूट मैं भी ले आऊंगी। कै चाहिए? दे दे बाबू, जितना तेरा जी करे। जी करे ना, गड्डी दे दे तेरा। तो बाबू फिर के बात हो गई? ले, चल जा काम। हाँ ठीक है बाबू, चल जागा। और मैं नू कहूँ थी बाबू, रात नै ना मैं लेट आऊंगी। देख बेटा, और सारी काम ठीक है, क्या लेट आओ है ना, या मेरे बर्दाश्त नहीं होगी, थोड़ा टाइम तै आ जाया कर, ठीक सै? बाबू, किसी बात करे है, और वो भी कॉलेज में जाऊंगी, फिर बाजार में जाऊंगी, सामान खरीदना पड़ जाएगा, टाइम तो लगेगा। अरे बाबू, इतनी चिंता क्यों करा करे? मेरे पूरे कॉलेज नै बेरा है कि मैं नरसिंह की छोरी हूँ, इतनी किसी की हिम्मत ना है कि मेरे कानी आँख ठा के देख ले। तो वा चीज मैं कहूँ, और कोई फालतू बोले, भोभरे फोड़ी पाछे मैं आप सुलट लूंगा, मतलब के करना है। हाँ, ठीक है, बाकी टाइम पे आ जाया करिए बेटा, ठीक है? जा, चली जा। आ जाऊँ। मैं भी एक पंचायत में जाऊंगा। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, तो मैं जाऊँ हूँ, लेट होने लग रही हूँ मैं। हाँ, ठीक है बेटा, चली जा। ठीक। या भी अच्छी बावली है, करूँ के, या भी तो लाडली कोडली, मन्ने क्या भरे इतने हैं पैसे। आ गए। कितनी देर होगी तुम्हारी? बस थोड़ी बार हुई है। किसी की रही क्लास? क्लास तो ठीक थी। के बात, तुम लेट हो गया आने में? अरे लेट के, बस रुक गया था रास्ता में, काम हो गया था थोड़ा। अच्छा, वो और बता। एक ना आप खातर सरप्राइज है। मेरे खातर? हाँ। सच्ची? मुच्ची। क्या है बता? के लिया इसमें? ओहो, अरे इस पर तो तेरा नाम लिख रहा है। यो तेरा नाम लिखवाने की क्या जरूरत थी इस पे? थम जब जब या शर्ट पहरोगे ना, थमने तब तब मेरी याद आओगी। तो फिर मैं के दूं तने, जो तू भी याद रखे मने? ले इसमें थमने देने की कोई जरूरत कोनी। वो भी मेरे याद रह जाओ, भुलक्कड़ थम ही हो। कदे भाई ले गया है, कदे किमे काम आ गया, कदे उड़े चला गया। अच्छा, मैं भुलक्कड़ हूँ? और? भुलक्कड़ कोनी मैं, किन्ने गई रे यार, देख। पहना भी दो। ये ले। ईब खिली ना या। पहले सिर्फ गुट्ठी थी या, लेकिन ब्यूटीफुल गुट्ठी होगी। बहुत सोहनी है। नू बता, के खाओगी? जो थारा मन करे। चल, फिर पिज्जा खुआ लूं? हाँ, चलो। वो भी कई दिन हो गए, बाहर का अपन कुछ ना खाया। चलो, फिर चलांगे। चलो। अरे, एक बात और यार। हाँ? मेरे ना टेंशन सी रह जा आजकल। टेंशन? किस बात की? मेरे नू टेंशन रह जावे, बेरा नहीं घर के मानेंगे, नहीं मानेंगे अपने ब्याह खातर। तो हम उस बात की भी पहले क्यों टेंशन लेवां? आपां अपना 100% देवांगे। चल ठीक है, आ जा फिर। पिज्जा खुआ के ले आऊंगा। हाँ। अरे यार, दूर ना हो जाइए कदे तो मेरे ते। ना, पागल हो के? मैं पागल हो जाऊंगा। एक बात बताऊं? मैं देख, यो कुआं दिखे है ना, इसमें मेरी लाश तिरती पाओगी तने। इसा सोचो भी मत, बोलना तो बहुत दूर की बात है। और वो भी जो प्यार कर लिया करे ना, उसका तो जमाना, घर, सब कोई बैर हो जाया करे। अरे बैरी तो हो जाए है, और इब्बे तो बेरा कोनी लग गया समाज में किसे ने, अब भाई अपना प्यार है, नहीं तो मैं कहूँ बहुत ज्यादा बैरी हो जाएगा अपना। या तो है ही। सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे, एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे। सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे, एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे। और के चाची, कई दिन हो गए थे, नू होचूं चालूं, टेम ए कोन लागता। टेम तो बेबे मरया ए लागे आदमी ने, जिंदे जी ने कड़े टेम लाग गया था। तन्ने माँ सारी हाण उल्टी बात आवा है ना। सुना बेबे, के कहवे थी? वो चाची नू कहूं थी, अपना सुरेंद्र का रिश्ता करोगे के? भाभी, तै भी वा बात करे है। जब तेरे ते इतनी बार माँ ने कह ली कि छोरा खातर छोरी देखनी है, कोई निगाह में आओ तो बताइए, पूछे रिश्ता करोगे के बता? हम तो तैयार बैठे हैं, हमने छोरी मिलनी चाहिए। मैं तो नहीं कहूँ। सै मेरे चाचा की छोरी, जै तो कहूँ थी चाची ने। अच्छा, तेरे चाचा की छोरी है? हाँ चाची, अच्छी तो पढ़ी लिखी है, अच्छी संस्कारी है, और मुंह में बोल कोन्या कती भी। और चाची खेती बाड़ी का और डांगर ढोर का सारा कर ले है। तो या तो बहुत बढ़िया बात है भाभी। और क्या चाहिए, सारे गुण गुण है। अपना घर संभाल लेगी, बढ़िया डांगरा काम संभाल लेगी, वा एकली बावली हुई रहे मनीता। एक तो दो हो जाएंगी। और मेरी माँ ने सुख हो जाएगा, एक पैर दाबे जाएगी, एक काम करे जाएगी। एक गला दाब देगी। ए राम, कसूता का भाई, हर बात पे उल्टी बात करनी तने भी। बेबे, देख ले, जब बनती हो तो बात बनवा दे। चाची, बात बना है, जब तो कहना आई हूँ। और वही बात थमने देखना आई तो। भाभी, देख, इसी बात है, कोई उलाहना वाला काम ना हो जा। और नू कोनी कहा करे, जब रिश्ता करे ना माँ नया नया, तो नू कहेंगे, "म्हारी छोरी बहुत पढ़ी लिखी है, सारा काम आवे छोरी ने।" और रिश्ता होने के बाद फिर नू कहेंगे, "म्हारी छोरी ने तो कदे काम ही कोनी करया करना है, काम का तो हाथ ही कोनी लगाते," इतनी बड़ी जीभ काट के धर देंगे। ना विक्की, इसी बात कोन्या, पूरी गारंटी है मेरी। और वा बात मेरे चाचा की छोरी से, और किसी की थोड़ी से। राम राम भाभी। राम राम। क्या गारंटी ले है? तेरा रिश्ता कराऊं थी। के बात है? के तावड़ हो रही भाई? मतलब? यार, इब्बे पढ़ लेण दियो किमे, थोड़ा दिन राजी तो रह लेण दो मने। ब्याह पीछे तेरी ढाल हालत हो जाएगी मेरी। मेरी हालत में क्यों रहा भाई? बोलिए, क्यों रहा मेरा? मैं पढ़े पीछे नौकरी नाकरी लाग जाऊंगा। पढ़ रहा है। मन्ने भी एक फुट पाड़ने पड़ेंगे। अरे चुप हो जा। बात सुन, नौकरी तू लाग जाइए, नौकरी में बाधा ना आवे। एक बार ब्याह था जागा ना, अपने सारे काम सोले हो जाएंगे। माँ, मैं कोनी कराऊं ब्याह। बताऊं के? मैं कोनी कराऊं ब्याह। बताओगा क्या हमने? अब ब्याह करवाना है कि ना करवाना है? यो ही बड़ा हो गया, देख। देख ले भाई, क्यूकर जबान चल रही छोरे की। कोनी बाबू रे नहीं मारता तेरा, कोनी बना देंदा तेरा, ठीक है। चाची, यो तो नाटा है, जिकरा करूँ कि नहीं करूँ अगले धोरे? भाभी। जिकरा कर दे, बालक न्यू तो कहा करे, माँ के स्यामी कोई न्यू कहा करे, मैं तो ब्याह करवाऊंगा। ना चाची, तू भी कति बावली। बावली कोना, आजकल के बालक कत कंधे साथ चा चढ़ ज्या है। ना, इसा दिखावा कोना फिर, अब तने बेरा है, मेरी औलाद किसी है। वो तो बेरा है चाची। हैं? इसी निर्भाग थोड़ी ना है, अगर माँ के ऊपर तो होकर नहीं कोई काम करेंगे। इतना अच्छा परिवार है, जब तो मेरी बेबे ल्याऊं ना, और किते कोनी जिक्रा करे। जिक्रा कर, चिंता ना करे, ठीक? ठीक है चाची फिर। हाँ। आंगन में झाड़ू काट काट छक ली। भाभी। हाँ। के चल रहे हो? सफाई अभियान चाल रह्या देवर, दिखदा कोनी के तन्नै? पहलड़े स्याणे आदमी बेरा के कह्या करदे, अक खेत मोकळा अर घर भीड़ का, वो अच्छा लागै है। इब समझ में आई, वा कहावत क्यों कही गई थी। क्यों कही गई थी भाभी? पहला तो तू तेरा ही दुखड़ा बता दे मन्नै, मेरे लिए तो बाद में कह ल्यूंगा। तेरे लिए पाछै बताऊंगा, तो मतलब या बात कोनी थी, कुछ और बात है के? तो बात तो और ही है भाभी, बेरा कोनी तन्नै। के बात है, बता दे। वो सवेरे वो भाभी मोनिका आई थी। उसका तो मन्नै बेरा है ही थी। बेरा है ना, तो फिर नू कोनी बेरा तन्नै रिश्ते की बात चल रही है। और तो वो भी बेरा है मन्नै, अच्छी बात सै। तन्नै बेरा मैं छक ल्यूं हूँ झाड़ू पोछा करते करते। भाभी, मन्नै ब्याह कोनी करणा इब्बे। क्यां तै भाई, बड़ पीपल बढ़ेंगे तेरे और? हैं? समझा करो भाभी तुम। हे भगवान, तू चाहता कोनी के, हाँ, कि इस घर में एक बहू और आ जा, काम बट जा। मैं एकली के आड़ै मेरी पांख सी पाट रही है। भाभी, मैं चाहूँ तो सूं दूसरी आ जा बहू इसमें, ठीक सै। हाँ। लेकिन दिक्कत या आवे है कि मैं मेरी पसंद तै करणा चाहूँ हूँ, भाई तै नहीं सुणा। तेरी पसंद है? भाभी, तन्नै बताऊं, जिक्र ना कर दिए भाई का आगे। ना, बता। एक छोरी पसंद है मन्नै कॉलेज में। तू तो बड़ा छुपा रुस्तम लिकड़्या, तन्नै तो बताई भी कोनी, जिक्र ना करया किसे आगे। तो भाभी, इब बता दी, इब कर ले, के करणा है तन्नै। अच्छा, तो कौण है वा छोरी? अर कौण सी कास्ट है वो? कास्ट तो भाभी दूसरी है। मैं जद्दे हिचकूं था बताण में, मन्नै बेरा मुंह चढ़ाओगी बाद में। वो चल छोड़, उसका बाप के करया करै? उसका बाप तो सरपंच है। सरपंच है? घर में कौण कौण है? बस दो ही हैं, बाबू बेटी। देख, तन्नै तेरा भाई का सुभाव का बेरा है और माँ का भी बेरा है। मैं जिक्र करके देख ल्यूंगी। ना भाभी, जिक्र कोनी, भाई तै बात करियो तम, ठीक सै, हाँ करवाणी, मन्नै कोनी बेरा। मैं तो कोशिश कर सकूं हूँ। कोशिश कोनी भाभी, मन्नै बता, भाई नै मनाणा थारे खातर कोई वो थोड़ी है। इब के भाभी, देख, मैं इतना लाड करूँ थारे तै, फिर भी तम नू करे जाओ हो। ठीक सै महाराज, मन्नै सूली पे चढ़ा दे। सूली पे कोनी चढ़ाऊं, तन्नै मेरा रिश्ता करवाणा है, पक्की करवाणी है, हाँ करवाणी है, तन्नै तेरे पसंद की देवराणी चाहिए तो, ठीक सै? ठीक है, करूंगी बाबू तै के, माँ तै बात करूंगी, तेरा भाई तै बात करूंगी। ठीक सै, कर लियो फिर। ये थारे ऊपर छोड़ दी मैंने सारी बात। हाँ, सारी मेरे पे छोड़ी जा। खड्डे खोद दे है, फिर नू कहेगा, "भाभी, आटी यही न हद हुआ है।" ये करूं के मैं? करणी पड़ेगी बात, खेत में तै आया पाछा। बेबे, तेरे ते हजार बै कह रखी है, कोई बात हो ना तो बेबे मन्नै तळै ए बता दिया कर, ये पैड़ी चढ़णी मेरे बस की कोन्या, मेरे चढ़ण लाग गया सांस। माँ, कोई बात तो इसी है, पर धमकाइए ना तू मन्नै। क्यों, के गलती कर दी? मन्नै तो किम्मे ना करी है। वो कसूता काम सै भाई माँ, आदमी ढूंढ ढूंढ पागल हो जा। इस लुगाई नै तो माँ छाती भर ली, एक कप चा की कही थी, वा नहीं आई और ऊपर बैठी है आराम तै। अरे भाई बताऊं, घर छोटा है ना, तो छात पै आके बतलाणा पड़ै है। के करां, बहू नै छात पै बतलाण में घणा स्वाद आवै। बतला लो, जाऊं के मैं, किमे घणी जरूरी रुक जाओ। हाँ। बात वा कोनी, पहला सुण तो ल्यो मेरी। दोनों माँ बेटे जदे पंचायत शुरू हो ज्या है। अच्छा, तू सुणा दे, अपणी सुणा दे, बता के बात। माइक मुइक मंगवाऊं माँ? माइक मुइक मंगवा दूं, डीजे डाजे लाग जाए। अच्छा, मैं तो मखा के बेरा के मंगवावै सै। हाँ, बोल बेटी। माँ, मैं न्यू कहूँ। न्यू ना करे ना, मैं न्यू कहूँ, साफ साफ जो बात सै ना, वा बता। फुर फुर ना करया कर। हाँ। फटाफट बोल दिया कर, काम सामने। सू सू करे, कोनी हम करने। सू सू करे, सुसरी कह दे, तो बोलण नहीं देता कुत्ता। मैं न्यू कहूँ, वो सुंदर किसे छोरी तै प्यार करे है। हैं? छोरी तै प्यार करे है? के मतलब है यो? तेरा दिमाग ठीक सै के, के बोलण लाग रही है? हाँ, दिमाग तो ठीक सै, जद्दे तो कहूँ थी, पहला सुण तो ल्यो। अर जे के है, ओ न्यू कह्या करै, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी? ए, ये तेरे वो एबे गंत ना है। माँ, किसी बात करे है, कॉलेज में वो जावै है, मैं कोन जाती, ना मैं उनका कॉलेज में किसे नै पढ़ाती। माँ, कम तै कम नू तो बेरा हो, के गाम गुआंढ है, के जात पात सै, के बिरादरी है, आदमी नै किमे बेरा होणा चाहिए, सीधे ले रिश्ते कराण चाल पड़े। वो तो उसनै बता दी थी, छोरी तो राणी लखी है और उसका बाप सरपंच है। अच्छा, ठाडा ब्योंत है, इकलौती है वा छोरी। फेर ठाडा ब्योंत सै, म्हारा ब्योंत देखिए रे, ठाडे ब्योंत की ल्याओगी के? क्यों माँ, अपणा ब्योंत में के हो रह्या है? अच्छे किल्ले रहे, अच्छा घर बार रहे अपणा। बता। सरपंच की छोरी है वा, ठीक है, अर सरपंच की छोरी है, अर वा भी एक। सरपंच तेरे वर्गे कै देगा के अपणी छोरी नै? हर्ज के है माँ जाण में, के बेरा दे भी दे। समझा रे इसनै रे। ओ छोरा, समझा भाई। समझ रहा हूँ माँ मैं तो। पहला बात तो करदे कोनी थामी, लड़ाई करण बैठ जाओ, जदे तो मैं जिक्र कोनी करणा चाहूँ थी। ल्या, तेरी ही सुणांगे, गाम गुआंढ तो बता दे, बिरादरी और बता दे एक बार। यही तो दिक्कत है, वा दूसरी कास्ट तै है। शाबाश। मुंह नै तोड़ दूंगी अर गट्ट्यां नै फोड़ दूंगी। जै इस घर में दोबारा जिकरा भी हो गया है तै ब्याह उड़ै होगा जड़ै मैं चाहूंगी। माँ, तै एक बात बता, ना म्हारी बिरादरी की, ना म्हारे टक्कर की, किस सरपंच की, तम खेती करण आले, किस तरह हो जाएगा? तो फिर मेरे ते क्यों कहो हो? अरे तो तेरे मुंह में जबान कोनी थी के? उसके थोपड़ा थपोड़ा नहीं मार सके थी एक? मन्नै तो घणी कही थी, वो न्यू बोल्या, तू एक बार जिक्र कर दे, आगे मैं अपना कर दिया ना तन्नै जिक्र। ऐसे? तू उसका आगे यो जिक्र करिए, न्यू कह माँ तन्नै काट देगी। क्यों करिए माँ? फूट गए के अपणे, आपां कोनी कह सकां, गोड्डे टूट रहे हैं, खड़ी हो, कह दी उसने गोड्डे पकड़ के। ठीक सै, मन्नै ना बेरा, मेरे सिर पे क्यों चढ़ो हो? देख ले, लागी। 2 सेकंड में। बड़ में आग लगा के जब मल्लो दूर खड़ी। जी तो न्यू करै, इसके के दूं दो चार, जो इतने आंसू लुका गई। इसका के देगा? उसने संभाल, वो बिना तली का लोटा वो, जै इतना था। जद वो उठ उठ भाज्या था, उसके लड़े थे चूल्हणिये। ये पर लिकड़ रहे हैं, और इन परां का बेरा कोन्या, कतर द्यो ना, मेरी नाक कटवाणी है तमने। हाँ, ठीक है। क्यों कटवाणी है माँ, उल्टी बात करे। सारा गाम में थू थू करवा दियो, अक बाप ना था, माँ ने ये लखण दिए हैं, इसी रांड आप होगी। शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत। न्यू कह देंगे हमारे, देख, बाप सिर पर था कोनी, और बेटा ने बहुत बढ़िया काम करया, ल्या के लव मैरिज करके बिठा। वो सै कित कुत्ता एक, वो मतलब फिटा दे उसते तू। फिटा दे के जा, नीचे पड़्या होगा बैठक में। अरे बाप के। मैं जाऊंगा, कुतिया। हटाऊंगा, फिर तन्नै कहेगी, न्यू कह दी तन्नै। चल, मैं भी चलूं। अरे, क्या तकिया की गोली भरे पड़्या है? शर्म आवे तन्नै? लेट रहा था मैं तो बस। लेट रहा था मैं बस। के कहा था तेरी भाभी ने? अक मैं प्यार करूं हूँ, हैं? शर्म तो सै कोनी जमा। बात सुन ले, जै मन्नै आज पाछै न्यू बेरा पट गया ना, छोरी तै मिल्या भी है, टाकड़े नै झाड़ दूंगी मैं भतीजिया नै। क्यों बेइज्जती करवाण तुल रहा भाई तू? तेरे तै कोए पूछण आला हो? भाई, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात? यार, बेइज्जती तो सही यार, गाम की ना गुआंढ की, बिरादरी की है कि कोनी अपने? यार, प्यार करना भाई कोई गलत थोड़ी है। अरे ओ भाई, यो प्यार प्यूर का भूत सै ना, अपने सर पर तै उतार ले, और जड़ै मैं ब्याह करूँ ना, उड़ै कर ले, ठीक है? नहीं तो तेरे ऐसे मारूंगा, सपोड़े घुमा घुमा के, इब बना दूंगा तन्नै देवदास। भाई, सपोड़े सपोड़े नहीं, बेशक जान तो मारती है, लेकिन ब्याह उससे करूंगा मैं। डरता कोनी भाई? इसनै इज्जत बेइज्जती, इसनै क्यां तै डर कोनी लागता, मर जाएगा। अरे कम तै कम न्यू तो सोच ले, बाप कोनी अपने ऊपर है, क्यों थुकवाण लाग रहा है? भाई, जदे मैंने भाभी तो बता दी थी, नहीं तो मैं लेके भाज जाता फिर। ले, लेकिन आगे ताईं के प्लान है? माँ, प्लान कोनी, मैंने इज्जत के खातर बताई है, मखा मेरा भाई मन्नै समझे है, मानेगा मेरी बात। या इज्जत राखी रे। अरे गाम गुआंढ की किमे तो शर्म कर ले, हैं? कोई थूकेगा तेरे मुंह पे, और तेरे पे के थूकेगा? हमने बिस्टेगा। माँ, 100 बातां की एक बात है, जब मेरा ब्याह उसके गैल नहीं होया ना, तो किमे ना किमे खा पी के मर जाऊंगा मैं। भाई, भाई, समझा लिया। माँ, रुक, शांति तै काम ले, तै भी गर्म हो जा जद्दे। एक बात बता मुझे, तू के चाहवे है? अपना बाबू ने जो इज्जत बनाई है, जो नाम बनाया है, अब खराब करते हो? तो भाई, मैं खराब करने की थोड़ी कहूँ हूँ। यो खराब होगा बेटा, जो बालक अपने माँ बाप की इज्जत करना ना दिखे ना, वो सारे काम खराब होया करें। ना तन्नै न्यू लागे कि हम तेरा बुरा चाहवांगे, हैं? या तन्नै न्यू लागे माँ तेरे गैल गलत करेगी? मतलब, ये एक बात बता, तू 20-25 साल का मन्नै कर दिया, उस तै कै एक साल होए होंगे तन्नै प्यार करती नै? मतलब, अरे, वो उसका, हो गया होगा, 2 साल हो गया होगा। उसका प्यार बाहर हो गया कि 2-3 साल का, माँ की कोई इज्जत नहीं है। बेटा, एक बार मेरे कन भी देख, मेरे कन न्यू देख, अक मन्नै क्यूकर दुखी सुखी होके तम पाले हो, और क्यूकर थारा भाई बढ़िया तरीके तै न्यू सोची है, अक इनका नाम बदनाम ना हो। ना तो बेटा, ये कर्म कांड करने होते ना, बहुत पहला छोड़ के चली जा, इतना आज का ना मर रहा वो। मन्नै भी न्यू सोची थी, सिर्फ अपने बालकां की खातर जी के दिखाऊंगी, फिर यो ए नाम दोगे तुम अपनी माँ ने। क्यों रहा, न्यू बता मन्नै, मैं क्यां कर खेत में बावला होया रहूं, माटी गैल माटी होया रहूं मैं, इससे मारी कि तू पढ़ लिख के बढ़िया नौकरी लाग जा, तेरी ढंग की जगह पर घर बस जा। तू तो समझ भाई। भाई, समझा दे, किमे समझता हो तो, मेरे धोरै ना समझाइयो। तू तो समझ भाई मेरी बात नै। समझूं भाई मैं सारा, और समझूं ना, इससे मारी तन्नै समझाऊं। तू छोटा है बे, तन्नै दुनियादारी का ज्ञान कोनी, बस इतना ही बताऊंगा, बाकी तेरी समझ। भाई, मन्नै सिर्फ इतना ज्ञान है, इतना बेरा मन्नै फिलहाल कि मन्नै सिर्फ वा चाहिए, जब वा नहीं मिली ना तो मर जाऊंगा। आज तो फिर कॉलेज में टेस्ट था और वो मेरा टेस्ट इतना अच्छा गया कि बस पूछे मत ना। और मैंने बिना पढ़ाई करे दिया था वो। बस मैं तो बहुत राजी हो रही हूँ, सारे टेस्ट नहीं हो जाएगा, बाबू राजी हो जाएगा कि हाँ, मेरी छोरी देख कितनी मेहनत कर रही है। के बात, कित खू रहा है? अरे के खू रहा हूँ यार, मेरे टेंशन हो गई। किस बात की? अरे घरां जिक्रा हो रहा था ब्याह का, अर मन्ने भाई भाभी तै बता दी, अर वे तो सारा राशन पाणी लेके सिर पर चढ़ गए जमा। किस बात की? अरे मन्ने घरां बता दी थी अपणे बारे में। तो फिर? तो फिर के, वे चढ़ गए राशन पाणी लेके सिर पे सारे घर के। थमने किमे कही नहीं फिर? अरे कही थी, घणी कही, सुणे तो कोनी मेरी कोई। इब के करां? करां के, मैं तो कह दी साफ साफ, मखा मन्ने तो ब्याह करणा उसे के सेती करणा, नहीं मैं तो खा पी के मर जाऊंगा। अर भाई इस बात पै अड़ रह्या है, बोले ना तो अपणी जात की, अर उनका लेवल देख, अपणा लेवल देख। तो प्यार में जात पात लेवल कद तै देखण लागे? अरे यो समाज कोनी समझा आपां ने, ये बेफालतू की बंदिशें बणा राखी हैं। थम ना एक दो बार और कह के देखो, के बेरा थारी बात समझ जा और हाँ कर दे। ईब तो मेरे थपेड़ ही लागी हैं और फिर मेरे हाथ पैर तोड़ के गेर देंगे घर में। और तो फिर कोई ऑप्शन कोनी, जे थमने कह ही दी तो वे मानें ही कोनी। ऑप्शन एक ही है बस इब तो। के? जब कट्ठे जिया नहीं जावैगा ना, तो कट्ठे मर जावांगे। लेकिन लेकिन मैं तेरे बिना जी कोनी सकूं। तो मन्ने सिर्फ तू चाहिए है। जी तो मैं भी ना सकूं तेरे बिना, पर के करां, किस्मत के आगे किसे की ना चाल्या करै। किस्मत बदल के दिखा। बाबू। हाँ बाबू। और कौन है तू? कौन है? बाबू, मैं प्यार करूँ इससे। प्यार करे? हैं? बाबू। मेरी इज्जत तै खिलवाड़ करेगी? मेरी इज्जत से। बाबू, बाबू ना मारे बाबू। बाबू। तेरे बरगे कुतरू। बाबू, बाबू ना, बाबू। बाबू। बाबू, बाबू, बाबू ना मारे बाबू। बाबू, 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 छोड़ दे बाबू। बाबू, गलती होगी बाबू, बाबू, गलती, बाबू। बाबू। मन्ने के कही? राह जाणा, राह आणा। नरसिंह की इज्जत तै खिलवाड़। मैं जितना लाड प्यार कर जाणू सूं, तो नू सोच ले छोरी, मारते हाण भी बाहर नहीं लाऊंगा, चाहे मेरा अपना हो और चाहे पराया हो। बाबू, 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 बाबू मान जा। बाबू, और मेरे तै धोखा देणिया मेरी नजरां छुप्या नहीं, चाहे पाताल लोक में लुक जाइयो, उड़ै तै भी काढ ल्याऊंगा उसने। बाबू, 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 सुरेंद्र, बाबू, ये मर जाएगा, बाबू, उठा ले, बाबू, बाबू, छोड़ दे, बाबू, सुरेंद्र, छोड़ दे, बाबू। मनीषा, मनीषा। बाबू, मान जा, बाबू, बाबू, वो मर जाएगा, बाबू। सुरेंद्र, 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 बाबू, बाबू। सुंदर। सुरेंद्र, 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 भाई। सुरेंद्र। क्या हो गया? सुरेंद्र, आँख खोल। सुरेंद्र, सुरेंद्र। मनीषा, भाई, भाई मनीषा। तू शर्म आ के? तेरे तै कह्या करता मैं, मान जा रे, मान जा, पर कोनी मानता तू। क्या करण लाग रहा तू? नू तो देख ले, इसके खून निकलण लाग रहे हैं। बच्चे ना डॉक्टर के ले खड़ा हो। जल्दी। कौन था? कौन था? खड़ा हो। इन्हें डॉक्टर के ले चल, पाछे पूछ लियो। सुंदर, सुरेंद्र, होश में आ। बाबू, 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 बाबू। हैं? बाबू, गलती हो। कौन दिख्या करती? बाबू, बाबू, बाबू। चल भीतर। बाबू, बाबू, मैं मर जाऊंगी इसके बिना, बाबू। बाबू, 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 मान जा, बाबू। और सुन, आज के बाद तेरा कॉलेज बंद, घर तै निकलना बंद। ना बाबू, बाबू, मैं पैर पकड़ूं, बाबू, बाबू, बाबू। मैं नहीं कहूँ ना, इतने इस कमरे से बाहर नहीं निकलेगी। और तेरा जल्दी ही 5-4 दिन में इलाज काट दूंगा। बाबू, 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 गेट खोल दे, बाबू। भाई, इसको भी चले। बाबू। ये पड़ गई होगी सील कालजे ने, हैं? पहले समझाया था मन्ने, बहुत अच्छी तरीके से समझाया था। मका बेटा, कुछ ना धरया इन बातां में, कुछ ना धरया इन बातां में, पर थारे पल्ला ही कोनी पड़ती। ये फड़वाया है सिर, तड़कै घेटी नै काटेंगे वह, समझ गया? मैं घेटी कटवाणा नै भी तैयार हूँ माँ। मतलब, इब भी तेरै अक्कल कोन लागी है? मन्नै वाही चाहिए माँ। खिलौणा ना है, अक तन्नै मेले में तै ल्या के दे दूंगी। वाही चाहिए माँ, तन्नै माँ कोन चाहिए के? तू कदे न्यू ना कहवा के ना कि मन्नै मेरी माँ चाहिए, मन्नै और कुछ ना चाहिए, मन्नै मेरी माँ की इज्जत चाहिए और कुछ ना चाहिए। अरे मन्नै कुण से पाप कर राखे हैं, कुण से घड़ी का बदला ले है तू मेरे तै, मन्नै न्यू बता दे बस तू। हैं? इब भी तन्नै इतना कांड होया पाछै भी तन्नै वाहे चाहिए। उसकी क्या हालत हो रही होगी माँ? उसका बाप मारता ले गया उसकै। तन्नै उसकी हालत की दिखगी, तन्नै मेरी हालत कोन दिखती? बहुत मुश्किल तै पाले हो मन्नै, मैं वह दिन क्यूकर भूल ज्या? मन्नै लोगां के मिन्नत कर कर के नै तम पाले हो, उसका भी ख्याल ना करया तन्नै। आज वा छोरी ऊपर होगी माँ तै। वाह बेटा वाह, या परवरिश करी थी। आज शर्म आवै है मन्नै। काश वो जिंदा होंदा अर मैं मर जांदी। मन्नै ना बेरा था अक मेरे बेटे मेरी न्यू नाड़ नीची करेंगे। बहुत तन्नै अच्छा ना करया, मैं तो न्यू कहूँ बस। अर इब भी संभल जाएगा ना, फायदे में रहेगा। बता दी इधर ते। के करूँ माँ मैं? न्यू कर, वो छोरी नै भूल जा, और कोई चारा नहीं है, समझ गया? जात बिरादरी की होती ना, मैं जाके पायां में ओढ़ना टेक देती। अरे किस कर है? न्यू तो सोच ले तू, अक कित वो अर कित हम। तन्नै गोबर खाया, वो भी इसी जगह। रै चोथ खांता, हाथी का खांता, पेट भर जाए, हैं? गधी की लीद खाई तन्नै। अरे कुत्ते, ये संस्कार दिए के तेरे तई मन्नै? आज शर्म आवै है अपने आपे पे। अक बेटे जामे अर फिर भी बेजाम्या बराबर है। इब न्यू रोण का मुंह ना करै, ले बता दिए तेरे ताई, बहुत हो ली है बस। मन्नै समझाण में कसर नहीं छोड़ी, पर तेरे कानां में जूं तक नहीं रेंगती। जै आगे तन्नै किमे गलती करी है ना छोरा, मेरा मरया मुंह देखेगा, बस बता दी है। बहुत बर्दाश्त कर ली है मन्नै, इस तै आगे मेरे तै बर्दाश्त नहीं होगी, बता दूं तन्नै यार। कड़े तेरे न्यू दिमाग में है कि मेरी माँ मेरी मानेगी। तू न्यू ना करे माँ। अरे कौन है? तू इतनी हिम्मत, आज मेरे घर तक आ गया तू। मन्नै समझाया था ना, पिछली बार तो बच गया, इबकै धरती पै तै खोद दूंगा तन्नै, सुन गी? अंकल, मन्नै मनीषा तै मिलणा बस। मेरी बात सुन, हिंदी में समझाऊं हूँ, चल्या जा उरे तै, फायदा में रहेगा। अंकल, मनीषा तै प्यार करूँ हूँ मैं, और उससे मिलके ही जाऊंगा। कद जागा तू, हैं? चल्या जा, तेरी माँ बाट देखती होगी। क्यों? तम क्यों आने लग रहे हो हमारे प्यार के बीच में? मैं तेरे प्यार के बीच में हूँ? 70 बार कह रखी सै ना, मेरी छोरी तेरे तै प्यार नहीं करती। चल्या जा चुपचाप, क्यों मेरे खून में हाथ रंगवावै है? मनीषा सिर्फ मेरे तै प्यार करया करती, और करे है, और करती रहेगी। या हवा चालणा बंद हो सके है, यो सूरज लिकड़ना भूल सके है, लेकिन मनीषा मन्नै कोनी भूल सके। सूरज नै भी ल्या जाणू हूँ और हवा नै भी चला जाणू सूं। नरसिंह कह दिया कर मन्नै, चल्या जा, क्यों अपनी जिंदगी नै खोवै सै? मेरी जिंदगी तो भीतर है और मैं उसतै मिले बिना जाऊं कोनी। अच्छा, और जै उसनै मना कर दी, तेरी कब्र उरे खोद दूंगा। 1 मिनट रुक, इब ले। अब बुलाओ उसनै उरे। छोरी मेरी सुन ले, जै बाहर नै सांस काढ दिया है, उसकी उरे कब्र खोद दूंगा और गैल तन्नै काढूंगा। सुरेंद्र, अरे बाबू। उसनै जब जिंदा देखणा चाहवै है ना, तो जी ढाल मैं कहूँ सूं। न्यू क्यों बोलती है उठ? तू तो नाट जी, ना मैं तन्नै जानती, ना प्यार करती। 2 दिन पाछै तेरा ब्याह, समझ गई? ठीक है बाबू। चल। मनीषा। दूर है। बाबू, कौन है यो? मनीषा, मैं तेरा सुरेंद्र। के बात, भूल गई? कौन सुरेंद्र? किसका सुरेंद्र? मैं कोन जानती किसे ने। सुन ली होगी तो रास्ता नाप ले। के बात मनीषा, सब कुछ भूल गई तू? वे जीण मरण की कसम खाई थी, सात जन्म तक कट्ठे रवांगे, ब्याह करवावांगे। आज सब कुछ भूल गई तू, और नू कहवै कि कौन सुरेंद्र? बोलदा क्यां तै कोनी, सारा ढूंढ लिया मन्नै, कड़ै जा रहा था तू बिना बताई? वो मनीषा तै मिलण गया था भाभी। हे भगवान है, किमे कसर रहगी के? और जब माँ तेरा भाई देख लेगा ना, मैं नू कहूँ वो भी घणो का जो नहीं होया करे, गया क्यों था तू उड़ै? भाभी, उसका बापू पीटता ले गया था उसने, मैं तो संभालन गया था बस। भाई ठीक है कोनी, किमे खाया पिया है नहीं है। तन्नै उसकी चिंता होगी, तेरी हालत कोन देखी? तन्नै म्हारी कोई चिंता कोनी के? अरे म्हारे दिल पे के बीत रही होगी? हम टाइम पे ना पूछदे तो हमने नू कोनी बेरा उस दिन के तै के होवे रे। भाभी, बस मन्नै चिंता हो रही थी उसकी, जब चला गया था मैं। देखे है इब, ठीक सै, के बोली वा? कि वो मेरे तै प्यार कोनी करे, उसकी कुछ ना कुछ तो मजबूरी है, वो जब ये सब कहने लग रही है। किमे मजबूरी कोनी, इसी मजबूरी होती तो इतना रिस्क उठा के उसके घर में घुस गया आज। और तेरे मुंह पे वा साफ साफ नाटगी अक मन्नै तेरे तै कोई प्यार कोनी, फिर भी किस चीज के उसमें रह रहा है तू? भाभी, ये गलतफहमी है, मैं नू कहूँ तेरे दिमाग का फतूर है नी, इन्नै काट दे। उसकी मजबूरी पाओगी कोई ना कोई, मेरा दिल गवाही देवे इस बात की कि वह दबाव में है। किसा दबाव? छोरा का कोई दबाव कोनी होंदा के? तू दबाव में क्यां तै कोनी आण लाग रहा? हम भी तो प्रेशर दे रहे होंगे तेरे ऊपर। तेरा भाई भी तो किमे कहण लाग रहा होगा, माँ भी कहण लाग रही है, मैं भी तन्नै समझाण लाग रही हूँ। हैं? हो गया होगा सिर में दर्द है? दुखण लाग्या सिर। हाँ, दुखेगा। एक काम कर, तू लेट जा, मैं दूध लेके आऊँ हल्दी आला। और कित्ते जाण की कोई जरूरत नहीं है, मन्नै इसा लगे है ताला लगाणा पड़ेगा जब टिकेगा तू। इब किते कोन जाऊँ भाभी, इब रह तो कोनी किते जोगा मैं। जाणा भी कोनी, जै तेरे भाई नै बेरा पाट गया ना, तो सोच लिए, खैर नहीं है, वो तेरे गैल गैल और मन्नै भी मारेगा, नू कहेगा तू इसके म्ह शामिल है। लेट जा तू, मैं ले आऊं दूध। आ गए के आप? सुणो के? के हो गया? ठीक तो हो तमी? के हो गया? दूल्हा तो दुल्हन मैं बन जाऊंगी, दूल्हा तो दूल्हा मैं बनूंगा, दूल्हा मैं बनूंगा रे, दूल्हा मैं बनूंगा रे, दूल्हा मैं बनूंगा। ए! ये इसने बताऊं के? समझ में कोनी आती है? मैं मारूंगा। बताऊं मारेगा? ये इसने तो पागल हो रहा है के? देख, खड़ा हो ले भाई, खड़ा होइए, चल खड़ा हो। मनीषा, तन्ने ब्याह भी कर लिया अर बताई भी कोनी। के बतांदी, सब किमे इतना जल्दी हो गया कि बताने का टाइम ही ना मिल्या। पर नू बता, सुरेंद्र ते मिला था के? ठीक है ना वो? ब्याह भी तो करा लिया होगा उसने। तू जिस दिन ब्याह के आई थी, वो उस दिन तै पागल होया हांडै है, गली गली में टोंदा फिरै तन्ने। के पागल हो गया वो? ब्याह भी ना कराया के उसने? और गली गली हांडै, उसके घर के किमे ना कहंदे, संभालते कोनी उसने? घर आळ्यां ने पिछाणदा ही कोनी वो, एक तेरे नाम ने छोड़ के और किसे का नाम ही कोनी लेंदा। घर आळ्यां ने मारण भाजै है। परसों तो उसका भाई भी मार दिया होंदा, बच गया, गाम राम ने छुटवाया है। ये सब किमे मेरे कारण हो रहा है। मैं तो नू सोचूं थी कि वो अपनी जिंदगी में आगे बढ़ेगा, पर मन्ने ना बेरा था इतना बुरा हो जाएगा। मैं अपने आप ने क्यूकर माफ करूंगी? मैं भी बातां बातां में भूल ए गई थी। तू बैठ, मैं एक कप कॉफी बना ल्याऊं। ना, ना, रहण दे, मैं तो या ए बात बताण आया था तन्ने। तू कॉफी तो पी ले। कौन था यो? अर के करण आया था यो? बोले किमे? कॉलेज का दोस्त था। दोस्त था? अक यार बना रखे है? ना। झूठ? मैं सच्ची कहूँ, दोस्त था। चुप हो जा! तेरे ते इतनी बार समझा दी, तेरे समझ में कोनी आओगी। किस धोरै बूझ के बुलाया करने? उसने बेरा लग गया कि मेरा ब्याह हो गया, तो मिलण आ गया बस। ब्याह तो मेरा भी होया था, आज तक कोई कोनी आया। अर यो आया है, इसका मतलब किमे न किमे चक्कर है तेरा। ना श्याणा, इसी तो कोई बात कोनी, मेरे गेल पढ़्या करता वो। झूठे! सच्ची कहूँ मैं, मेरी बात पे यकीन करो। कितनी झूठ बोल लगी? मैं झूठ कोनी बोलती। चुप हो जा। एक बात कान खोल के सुन ले, जे आज के बाद कमरा तै बाहर दिखी ना, तो जान तै खत्म कर दूंगा। भीतर, भीतर हो ले। रोज रोज मारो, इससे बढ़िया एक दिन मार ए दो। ना, तड़पा तड़पा के मारूंगा, ताकि अगला जन्म ले जिद भी मेरा चेहरा याद आवे। अरे! आ, आ, मम्मी! आ, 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 मम्मी! आ! भीतर आ ले! आ, आ, छोड़ दो। आ, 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 छोड़ दो। आ, मम्मी! ये बाहर लिकड़न की गलती ना कर दी। के जीणा में जीणा है यो। रोज थोड़ी थोड़ी करके मारे। एक दिन जान ते क्यों ना मारता। इस पागल ने बांध के भी नहीं राखते। ये जो खामखां पागलखाने में भेजते तो बढ़िया रहे, जो खामखां पागल की तरियां हांडे है। सुरेंद्र। आगी बेबे तू? मैं बेबे कोनी, मैं तेरी मनीषा हूँ। है? तू कोनी मनीषा? सुरेंद्र, एक बार मेरी आंखां में देख तो सही, मैं हूँ तेरी मनीषा। देख तो ले एक बार, मेरी बात तो सुन। सुरेंद्र, एक नजर उठा के तो देख ले, मैं हूँ। सुरेंद्र, सुरेंद्र, मैं हूँ तेरी मनीषा। तू कोनी, देख, या देख। या शर्ट तो ईब ती पहर रहा है, या मन्ने तेरे ते दी थी। मेरी मनीषा दे दी थी। मन्ने दी थी ये तेरे ते। हे भगवान, सुरेंद्र, तू याद कर, देख। हाथ ना लगाओ, मेरी मनीषा लगाओगी हाथ। सुरेंद्र, या तेरी हालत मेरे कारण हुई है। उड़ै मैं रोज तिन-तिन करके मरण लाग रही हूँ, अर आड़ै तेरी या हालत। के करूँ मैं? सुरेंद्र, मेरी एक आखिरी ख्वाहिश थी मरण तै पहले कि मैं तेरे तै मिलूं, अर वा ख्वाहिश मेरी पूरी होगी। के पीवा? एकली एकली चीज खाओगी? मन्ने भी दे। सुरेंद्र! कड़वी है तो, या गंदी। तन्ने यो के करा सुरेंद्र? विक्की, विक्की। आई। के आ गया? उठ। भाई अर एक छोरी और है, कुआ पर मरे पड़े हैं। के बात करे है? के हो गया? सुनो के? के हो गया बेटा? भाई अर वो एक और छोरी है, कौन है जानता कोनी। सच्ची बात है क्या? हाँ, जाके देख लो। वो सुरेंद्र है। तावला। सुरेंद्र, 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 उठ ले ना बेटा, सुरेंद्र। सुरेंद्र, मैं पहले नाट्या करती तो नहीं मत नहीं जागा। माँ, ये क्यों रो हो? मेरा बेटा। मर तो यो उसे दिन गया था जिस दिन पागल हो गया था। अरे आप जी, के बात है? यो देखिए, सारा गाम खड़ा देखण लाग रहा है। अपने गाम की, इस दुनिया की, समाज की परवाह कोनी के? के करया है? तीन-तीन जिंदगी खराब कर दी थमने। सुरेंद्र। या जात कोनी, या न्यू कोनी, या न्यू कोनी। अरे, ये भी इसी दुनिया में चले गए। इन्हें तो हम रोक नहीं सकते मिलण से। ये तो आड़ै नहीं तो उड़ै जरूर मिलेंगे। यार, सामने करा ही। ल्या दे रे मेरे बेटे ने। माँ, काश मैं इनकी बात मान लेता, तो यो दिन कोन देखना पड़ता आज। सब किमे मेरी वजह तै होया यो। अरे भाई। मैं एक अपने बेटे की बात मान लेती, एक माँ बनकर। आज मेरे बेटे की हालत ना होती, मेरा बेटा दुनिया में तै चला गया। गलती तो सारी मेरी सै। इस लोक लाज की मारी, इस समाज की मारी, पल का खुशी का गला घोट दिया।